जय हो। एमन जतका झन जयकारा लगा तिकरो मन की जय हो। अउ नहीं लगा तिकर मन की डबल जय हो। वाह, वाह, वाह। हाँसथे भर गा। भगवान पतित पावनी गाथा सुने बर आए हे त एक बात बता देथंव दाई, है ना? भगवान राम के नाम ही सार हे, बाकी सब दुनिया में बेकार हे। ए मेर कथा किस्सा सुने बर आए हन अउ कुछ सुने बर नहीं आए हन, जान लो। हाँ, अउ तुमन कहत हो कहूँ कि ये कथा सुन के कहूँ जीव तर जबो, इसी के ना त माँ कसम मैं गारंटी देवत हूँ, कोनो नहीं तरे आज तक, तुमन कइसे तर जहू? हैं? तहू मन कहत हो कइसे गोठियाथे पापी हे, आहे तेन हा कहिके। हाँ, मैं बढ़िया सुघर ये मेर जयकारा लगात हँव। त बोले सियावर रामचंद्र की जय से त धाय आगू देखथव, धाय पाछू देखथव, हाँ, गला धाय बगल, अरे काला देखथव वो, काला देखथे मन बेटा? साड़ी ल देखथे पापा। आहा, देखत हस। हो, हो। त कइसे साड़ी वाड़ी किथस रे, अभी बर होए न बिहाव होए, हाँ, खर्चा वार्चा चालू नहीं होए, अभी साड़ी ल बतावत हस। ओ दिन तुमन कइसे साड़ी साड़ी नहीं होत रहे हो, तेने सुनियो ना। हाँ दादा, हमर गाँव में 5 दिन के रामायण होथे, 4 दिन के रामायण बुलक गे रहे। का बताओं वो दुख ला, हमर घर माई लोगन ना 4 दिन बुलक गे रहे, तब रामायण सुने बर नहीं गे रहे। पांचवैया दिन ना बिहनिया ल उठे त मैं कथे वो, अरे आज तो जा रे बैरी कथा सुन ले वो। त वो का कथे, "नहीं जाना माँ, काय सुने बर जाबो?" कथे। त मैं कहेंव, "एक काम कर ना, वो सुन ना, अउ जा, काबर जानथस, गाँव मोर बढ़िया बढ़िया नाम हे।" हमार डीएल भैया कतका बड़े बड़े नाम लेवत देखत हे। तब गाँव घलक कुछ तो होही परिचय। त गाँव वाले मन कहत हे बा, "सब घर के आहे गा, सब घर के आहे गा।" वो धर्मेंद्र घर के भर ओकरे घर वाली नहीं आए, त वो हाजरी मोर वाले ना लिखा गे नहीं, अउ नहीं जाहे त फिर नाम बदनामी होही नहीं। मैं कहेंव, "200 रुपया ले लेबे, आज जा," वो कहेंव। त वो गे बर गीच, वो दिन भर सुनिस, बिहनिया का नइस नहीं, तान फेर मन माड़े माँ कसम लड़ाई करे वो। हाँ, कइसे जानथस? मोर आगू वाले 500 के रिहिसे, अउ पाछू वाले 1000 के, एती बर के 1500 वाले मोर बर फरियल घलक नहीं लेवा, इसी के लड़ाई करत रहे। तेन ला टूरा सुने तेन ला बतावत हे, देखत हे। अउ एला बाल्टियर भेजे हे भाई, घर वाली हे। हाँ, काय काय किथे इसी के। हाँ, तो आप मन साड़ी मत देखो भाई, एक बार जोरदार सुंदर ताली बजा करके जयकारा लगा। बोलिए सियावर रामचंद्र की। अब आप सबके बीच में पतित पावनी गाथा लगाए बर जाहूं। एकर से पहली आओ, हमारे ग्राम पिपरभट्ठा के जितना भी रामायण के आयोजक समिति हे और यहाँ के सुंदर दाई दीदी भाई बहनी लोग लइका सियान बुढ़वा जवान, आप सबो ला हमारे सुर संगम मानस परिवार की ओर से सत सत प्रणाम करत हन, चरण वंदन करत हन। और हमार आज ये मानस के राजहंस बराबर हमारे ये जो बैठे निर्णायक समिति के भैया मन, हमार श्री गंधर्व भैया जी और सहयोगी और भैया हे, ओला हमन प्रणाम करत हन। और हमार डीएल भैया जो अभी संचालक महोदय काम करत हे, हमार देवलाल भैया, ओला बहुत बहुत प्रणाम करत हूँ। कार जानत हो, ये भैया हमार जिला के बहुत बड़े कहा जाए, सब मानस प्रेमी मन ला जोड़े के बहुत बड़े प्रयास करथे। ये भैया के लिए एक बार जोरदार सुंदर ताली हो जाए। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। अब आप सब ला पतित पावनी भगवान राम के गाथा में ले जाहूं, जहां दो मितान मिले बर जात हवय, वो मेर के कथा हेवय। तो आप सबके बीच में वो कथा ला परोसे बर प्रयास करहूं। तो आओ छोटे से गजानन स्वामी के वंदना करिन, ओकर बाद में कथा ला आगे बढ़ाबो। बोल रामचंद्र की जय हो। हो गौरी के लाला हो, हो गणराजा हो, गिरिजा के लाला हो, ओ गणराजा हो। ई देवों में देवा, देवों में देव तैं, महाराजा हो। गिरिजा के लाला हो। ओ गण राजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो, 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 हो। देवों में देव तैं, देवों में देव तैं, महाराजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो, हो। गौरी के लाला हो, गण राजा हो। अरे महिमा तोरे जन जन गावे, पहिली तोला मनावे। पहिली तोला मनावे गजानन, पहिली तोला मनावे। पहिली तोला मनावे गजानन, पहिली तोला मनावे। ओ, दीन दुखिया के तहीं सहारा, बिगड़े काज सवारे। बिगड़े काज सवारे गजानन, बिगड़े काज सवारे। बिगड़े काज सवारे गजानन, बिगड़े काज सवारे। देवों में देव तैं, देवों में देव तैं, महाराजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो, हो। गौरी के लाला हो, गण राजा हो। भादो महीना 12 दिन बर आके तैं हा बिराजे। आके तैं हा बिराजे गजानन, आके तैं हा बिराजे। आके तैं हा बिराजे गजानन, आके तैं हा बिराजे। बड़ी बिहनिया भोग लगावे, ढोल नगाड़ा बजावे। ढोल नगाड़ा बजावे गजानन, ढोल नगाड़ा बजावे। ढोल नगाड़ा बजावे गजानन, ढोल नगाड़ा बजावे। देवों में देव तैं, देवों में देव तैं, महाराजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो, ओ, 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 गौरी के लाला हो, गण राजा हो। देवों में देव तैं, ओ महाराजा हो। गौरी के लाला हो, ओ गण राजा हो। सियावर राम रामचंद्र की जय हो। अब आप सब ल पतित पावनी भगवान राम के गाथा में ले जात हंव। कहाँ? जग कारण तारण भव, भंजन धरनी भार। कि तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। ये कोन समय के कथा, जब भगवान राम बनवास होय के बाद माता सीता जब हरण हो गे रहय, तो भगवान राम माता जानकी ला खोजते खोजते जात रहे और खोजते खोजते जात रहे, तो माता जानकी ला जब पूछत पूछत जात हवय, तो वही बीच में आज सुग्रीव महाराज से मिलन होय हे, वो जगह के कथा है ना। तो माता जानकी के बारे में पूछत पूछत जात